तीनों खिलाड़ी। गाना का आप लोग बहुत प्यार दुलार दे रहे हैं। गांव के फलानवा के 3 लड़की आ तीनों में लागे शानदार बड़की। कुछ लोग भाई कमेंट में उल्टा पलटा लिखता इंस्टाग्राम पे। ए भाई हम समझता नहीं तो भाई उल्टा पलटा मत लिखल हो रे मर्दे। पहली बार गईले बानी, सब कोई खाती गईले बानी। 3 गो लोग दोस्त रहता तार लोग के समझा देता नहीं, लोग नइखे जानत जौन गंवार बाड़े संजावना के समझदारी नहीं के तो गाड़ी लिखत ताड़े सब उल्टा पलटा। तो भाई सब कोई के गाड़ियों आशीर्वाद बा। कहे के मतलब बा कि भाई सब कोई खातिर गीत गईले बानी। गाना बा कि गांव के फलानवा के 3 लड़की आ तीनों में लागे शानदार बड़की। ये भाई 3 गो दोस्त रह रहा है। मैं समझावत नहीं भोजपुरी में, भाई समझ लो। 3 गो दोस्त बाड़े सन। एगो दोस्त बा जादो जी, एगो दोस्त बबुआन आ एगो पसवान। तो सबके भाई गर्लफ्रेंड है। आ सबसे जो छोट है वो समझ ही रहे कि इनका है, पसवान जी का। तो भाई आप लोग कोई गलत कमेंट ना करें इंस्टा पे चाहे कहीं पे भी। भाई सब लोग के लिए गाए हैं ताकि कोई का दिल ना टूटे, ठीक है। तो बस एंजॉय के लिए और विशेष नहीं। और जितने